आज मैं हर आप मन बर लेके आए हों मानसून स्पेशल क्रिस्पी अउ एकदम फूले फूले आलू पकौड़ा के रेसिपी, वो भी एकदम अलग तरीका से। त एकर आवाज़ सुन के ही आप मन अंदाजा लगा सकत हो संगवारी हो कि एहर कत्ता कुरकुरा बने हे। त अगर पकौड़ा बनात समय आपके पकौड़ा हर बहुत ज़्यादा तेल पिए लगथे या फिर बने के बाद ओहर एकदम नरम पड़ जाथे, त आज से आप मन के सारा समस्या हर दूर हो जाही संगवारी हो। काबर कि आज के वीडियो म मैं हर आप मन ला एक एक टिप्स बताहूँ, जेकर से फिर कभी आप मन से पकौड़ा हर नइ बिगड़े। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू। त पकौड़ा बनाए बर मैं हर इहाँ बर्तन म ये 2 कप बेसन ले हव। वजन म देखहू त लगभग 250 ग्राम जत्ता बेसन हे। अउ एकरे साथ हमन पकौड़ा ला अउ भी ज़्यादा क्रिस्पी बनाए बर एमा 3 चम्मच के करीब चावल के आटा डाल देबो। वैसे एहर कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, आप मन एला बिना डाले भी बना सकत हव। अउ अब हमन एमा डालबो ये थोड़े से चिली फ्लेक्स। एहर सूखा मिर्ची के टुकड़ा रहिथे, त अगर आप मन करा चिली फ्लेक्स नइ होही, त एला छोड़ देहू। ये थोड़े से बारीक कटे हरा मिर्ची, साथ म डाल देबो ये थोड़े से धनिया पत्ती, ये आधा छोटी चम्मच अजवाइन, एला इसे हाथ ले थोड़े से मसल के डाल लेबो। साथ म डालबो ये स्वाद अनुसार नमक, ये थोड़े से हल्दी पाउडर, एकर ले पकौड़ा म काफ़ी अच्छा कलर आथे। साथ म ये एक चुटकी हींग, एहर खाना ला पचाए के काम करथे संगवारी हो। त सब चीज ला डाले के बाद अब हमन एला बढ़िया से मिला लेबो। अउ अब एमा थोर थोर करके पानी डाल के एकर घोल तैयार कर लेबो। आलू पकौड़ा बर हमन ला घोल ला ना ज़्यादा मोटा रखना हे अउ ना ही एकदम पतला। हमन ला एकर एक मीडियम से घोल बना के तैयार करना हे। अगर आप मन ला मानसून स्पेशल अउ भी रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल में जाके देख सकत हो संगवारी हो। मैं हर होटल स्टाइल बड़े वाला समोसा, प्याजी भजिया, ठेला वाला मुगौड़ी, रिंग समोसा, देहाती बड़ा, प्याजी बड़ा, अउ भी बहुत सारा डिश मोर चैनल में अपलोड हावय, त आप मन जरूर जाके देखो। त ये देखो संगवारी हो, पकौड़ा बर घोल बन के तैयार हे। हमन ला बिल्कुल अइसने ही घोल ला बना के रेडी करना हे। त अब हमन एला 5 मिनट बर ढक के रख देबो। त घोल के सेट होत ले हमन आगे के तैयारी कर लेथन। त इहाँ मैं हर पकौड़ा बर ये तीन ठो आलू ले हव। अब हमन एला इसे पतला पतला काट लेबो। अउ काटे के तुरंत बाद हमन ला एला पानी में डालते जाना हे संगवारी हो, नहीं तो आलू हर काला हो जाही। अगर आप मन अउ भी झटपट पकौड़ा बनाना चाहत हो, त आलू चिप्स बनाए वाला सांचा ले एला फटाफट काट सकत हो संगवारी हो। वैसे आप मन ये बरसात के मौसम म का चीज के रेसिपी देखना चाहत हो, मोला कमेंट करके जरूर बताओ। मैं हर कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त ये हमन सब आलू ला इसे गोल गोल काट ले हन। अब एला हमन पानी ले बढ़िया से धो के एला छन्नी म निकाल लेबो। अउ निकाले के बाद अब एला कोई भी ऐसे टाइप के टॉवेल या कपड़ा में डाल के एकर पानी ला बढ़िया से सुखा लेबो। एमा एक भी पानी वगैरह नइ रहना चाहिए संगवारी हो, नहीं तो पकौड़ा हर बहुत ज़्यादा तेल सोख लेही। त ये देखो, आलू ह बढ़िया से सूख चुके हे। अब एला साइड में रख देबो। अउ ये हमर घोल ला भी रखे 5 मिनट हो चुके हे। अउ अब हमला सबले जरूरी काम करना हे, अउ वो हे, एमा जो आप मन पकौड़ा बर तेल गरम करत हो ना संगवारी हो, उही वाला गरम तेल ला घोल में 2 चम्मच डाल देहू। त एकर ले आपके पकौड़ा हर कभी भी तेल नइ सोखय। अउ मैं हर आप मन ला एकर रिजल्ट बने के बाद दिखाहूँ संगवारी हो। त एला हमन ला बढ़िया से एमा मिलाना हे अउ एला 1 मिनट बर बढ़िया से फेंट लेना हे। फिर आप मन ला एमा सोडा वगैरह कुछ डाले के जरूरत नइ हे। त अगर आप मन एला मुलायम खाना पसंद करत हो संगवारी हो, त चावल आटा ला मत डालहू, फिर पकौड़ा हर एकदम नरम बन के तैयार होही। त फाइनली हमर पकौड़ा बर एकदम परफेक्ट घोल बन के तैयार हे। अब हमन पकौड़ा बनाना शुरू करथन। त इहाँ मैं हर कढ़ाई म तेल गरम कर ले हव। त तेल ल चेक करे बर कढ़ाई म थोड़े से घोल ल डाल के देखबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, तेल ह बढ़िया से गरम हो चुके हे। पकौड़ा बर एत्ते पान ही तेल ल हमन ला गरम करना हे। त अब आलू ला इसे घोल म डुबा डुबा के तेल म डालत जाबो। पकौड़ा ला छानत समय हमन ला गैस के आंच ला मीडियम रखना हे। त ये हमन पकौड़ा ला तेल म डाल ले हन। अब एला हमन ला मीडियम आंच में बढ़िया सुनहरा होत ले तलना हे। त बारिश के मौसम में कोन कोन ला चाय के साथ गरमा गरम पकौड़ा खाना पसंद हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन देख सकत हव, पकौड़ा हर कत्ता बढ़िया फूलत हे। त पकौड़ा ला तलत 5 से 6 मिनट हो चुके हे, अउ जब पकौड़ा हर ऐसे बढ़िया से छना लिही, ओकर बाद हमन एला निकाल लेबो। आप मन एकर आवाज सुन के ये अंदाजा लगा सकत हो संगवारी हो कि आलू पकौड़ा हर कत्ता क्रिस्पी बन के तैयार हो हे। त सब पकौड़ा ला निकाले के बाद अब हमन दूसरा बैच ला भी सेम विधि ले तल लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर गरमा गरम फूले फूले आलू के पकौड़ा बन के तैयार हे। अब मैं हर आप मन ला एकर आवाज सुनात हौं। त सुन सकत हो संगवारी हो, कत्ता कुरकुरा अउ फूले फूले बन के तैयार हो हे आलू पकौड़ा हर। त अब लास्ट म हमन एमा ऊपर ले थोड़े से चाट मसाला छिड़क देबो। चाट मसाला एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। अउ एला हमन सॉस के साथ सर्व करबो। आप मन अपन पसंद से कोई भी चटनी के साथ एला खा सकत हो संगवारी हो। त आप मन कब बनात हो संगवारी हो पकौड़ा? अउ बारिश में आप मन पकौड़ा के मजा लेत हो कि नहीं, बताहू जरूर। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। जय जोहार संगवारी हो।